जिक्र हरियाणा पे आप सभी का स्वागत है भाई। आज फिलहाल हम बास आजम शाहपुर में मौजूद हैं, जो कि नारनौंद विधानसभा का एक बड़ा गांव है, जिसमें चार पंचायतें हैं। और फिलहाल यहाँ पहुँचने का मुख्य उद्देश्य क्या है, ये कोई जो वीडियो जो आप अब देखने जा रहे हो, ये कोई ना तो कोई न्यूज़ है, ना कोई प्रमोशनल वीडियो है, ये सिर्फ एक हेल्प की वीडियो। और वीडियो देखनी है भाई, क्यों देखनी है? क्योंकि एक जिंदगी का, एक जीवन का सवाल है। एक लड़का है, उसके पिता की जीवन का सवाल है, एक महिला है, उसके सुहाग का सवाल है। तो जो गांव के जो मौजूदा लोग जो यहाँ पे बैठे हैं, पूरा गांव राम के जो मौजूदा पाने वाइज या फिर ठोले वाइज हैं, वो आज यहाँ पे एक मीटिंग बैठी या फिर एक पंचायत बैठी है। वो क्यों बैठी है? क्योंकि एक ऐसा लड़का जिसकी उम्र महज, दीपक नाम है और 32 साल की उम्र है, उनसे बातचीत करेंगे। उनको एक ऐसी बीमारी हो जाती है जिसके चलते परिवार एक दहशत में बैठा हुआ है। उनसे बातचीत करेंगे, आइए मिलवाते हैं उनसे हम। हाँ जी भाई, देख सको आप, घर की स्थिति भी देख सको हो, जो घर के हालात हैं, और परिवार काफ़ी सदमे में है, क्योंकि जो दिक्कत है वो एक किडनी को लेकर दिक्कत चली हुई है भाई को, जो आप देखने लग रहे हैं। 32 साल महज जिनकी उम्र है और किडनी ट्रांसप्लांट इससे पहले करवा चुके हैं। इनकी जो पत्नी है, घरवाली है, उन्होंने पहले डोनेट की थी, वो किसी कारण सेट नहीं हुई। ताई जी बैठो, एक बार बातचीत करेंगे आपसे। ताई राम राम। राम राम बेटा। कितने दिन तै दिक्कत है भाई के? 6 साल हो गए भाई। 6 साल हो गए। हाँ, 6 साल हो गए। और हफ्ते में दो तीन बरिया सफाई बने, पानी निकलवाना पड़े है। बीच में सांस का रोग बन जावे है। अभी टीके लगवावां हर रोज सामने। अच्छा। हाँ, बहुत दिक्कत रहे है। और बेटा दो तीन किल्ले बेच दिए और प्लाट बेच दिए, म्हारे पे क्यां का साधन नहीं। जमीन जमान रह रही है? जमीन जमान एक किल्ला रह रहा बेटा, एक बेटा सो, ये म्हारे पे कोई रोजगार नहीं है। अच्छा, इसके क्या बालक है भाई के? भाई पे इतने हैं। अच्छा, एक लड़का है? हाँ, लड़का है। जी। तो इसकी किडनी जो पहले भी बदलवाई थी, इसकी जो पत्नी है उसने दी थी, बहू ने दी थी, तो उसमें क्या दिक्कत लगी? उसमें बेटा दिक्कत लगी, बेरा नी के दिक्कत लगी, वो डॉक्टर की कमी तै हो गया। अच्छा, डॉक्टर की कमी रह गई, चूक रह गई। हाँ, इब के बेरा की दिक्कत लगी बेटा, म्हारे कर्म लागे। अच्छा, कर्म लागे। हाँ, कर्मे लागे बेटा। तो कितनी उम्र है भाई की? 32 साल, 32 साल। 32 साल उम्र है। ये बेटा रो ना भाई। बहुत दुख हो, घणे काल हो रहे हैं बेटा, हम तो। हमारा कोई रोजगार नहीं। तो और परिवार में है कोई किडनी इसने भाई ने दे सके? ना, कोई कोनी बेटा, कोई देणिया कोनी। बाण से, बाण देण जी कोनी। अच्छा, के दिक्कत है उनका कुछ? हाँ, दिक्कत से उनका है। अच्छा। बिचली तो डरे से और बडली का दौरे से आ जे से। अच्छा, और छोटली बाण ने चार ऑपरेशन करवा राखे से। अच्छा। हाँ। किडनी ट्रांसप्लांट हुआ था और वो सक्सेस नहीं हुआ, कोई चूक रह गई थी जिसके कारण। हाँ जी, नमस्कार। नमस्कार जी। जी, पहले आपने किडनी दे दी थी, एक ही किडनी एक डोनर दे सकता है। तो अब जैसे आर्थिक मदद की बात आ गई, क्योंकि डोनर भी ढूंढना पड़ेगा और आर्थिक मदद भी चाहिए। जी। तो जैसे और भी कई जगह ऐसे पेशेंट थे जिनकी काफी मदद हुई, तो क्या आपकी भी भगवान सुनेगा कोई गाम राम में, या फिर आप गुआंढ का कोई भाईचारा आपका सुनेगा इस तरह की बात? देखो जी, उम्मीद तो है, बाकी कोशिश करी नहीं है कुछ भी, किसे तै मदद मांगी नहीं है। अच्छा। अगर मांगांगे तो शायद कोई करे भी गा मदद। तो जो बेटा है वो कितने साल का है आपका? बेटा 6 साल का है जी। 6 साल का। जी। तो परिवार के हालात, मतलब जमीन कितनी थी और अब कितनी है जमीन? जमीन 2 किल्ले बिक गए जी, एक प्लाट बिक गया, एक भी बच रहा है किल्ला, उसकी भी चाहे कद्दे बेच लो जी, मतलब इतनी सिचुएशन है, कर्जा हो रहा है इतना। बीमारी का डायलिसिस है इनकी, पहला तो बिजनेस करा करते ट्रांसपोर्ट का, इब तो 6 साल हो गए, सारा सब कुछ बंद है और घर ते ही लाग गए पैसे। इसके लड़का स्कूल जावे है, इसकी भी फीस फैस कोनी पूरी होन पाती जी। जी। इसके भी प्रॉब्लम है आँख्या में, इसका ऑपरेशन करवाना, उसके खातर भी कोई वो कोनी होया है इब तक। हाँ, पैसे की पहले कमी इस ते कोई सिचुएशन ते फुर्सत नहीं मिली, उसके न तो लखाण का टाइम ही कोनी इब्बे। उसके आँख्या में प्रॉब्लम है, उसका भी ऑपरेशन बोल रखा है डॉक्टर ने। ये लड़का है जी। ले भाई, सारी बातचीत करांगे। बाहर गांव के सरपंच और गांव के मौजूदा आदमी इकट्ठे हो रहे हैं, उनसे बातचीत करांगे, किस प्रकार से लोगों से मदद ली जावे। तो सरपंच साहब हमारे साथ मौजूद हैं गांव के। नमस्कार जी सरपंच। नमस्कार जी, सबको हाथ जोड़ के। जी, जैसे आपकी पंचायत का ये मामला, आपके गांव का मामला है, तो इस मामले में जी। तो आपका क्या नजरिया, क्या कहता है? नजरिया तो ये है जी, इस लड़के पे उम्र काफी कम है। पता नहीं किस कारण फेल हो गई किडनी, तो घरवाली ने भी दी, डोनेट की। काफी खर्चा लगा, 50-60 लाख रुपए लग गए। बिल्कुल। कई बार तो मैं खुद गया हूँ इसको दवाई दिलाने के लिए, जयपुर के इतने चक्कर लगे, इतने तो इनका ब्योंत भी नहीं है। जी। 2-3 एकड़ जमीन थी, सारी इन्होंने बेच दी, सारी लगा दी। जब तक पैसे थे, जमीन बेच के सारी लगा दिए। जी। अब पैसे हैं नहीं, अब मजबूर हैं, लाचारी है। अब भी कर्जा बता रहे हैं। कर्जा तो रहेगा जी, बीमारी और जैसे वकील के केस लग जाते हैं, उस घर से कर्जा नहीं निकलता। जी। लेकिन समाज और भाईचारा मदद करे तो बच्चे की जान बच सकती है। अभी उम्र ही कितनी है, 32 साल की उम्र है। जी। और हम पूरी कोशिश करेंगे, पूरा साथ देंगे भाई का। बीमारी में पैसे की वजह से पूरा गांव का सहयोग होगा और पैसे की वजह से तो जान नहीं जाने देंगे। अच्छा, गांव राम तो ऐसा ही हो गया। सभी से अपील कर रहे हैं कि जिस भी भाई से मदद हो सके, हाथ जोड़ के विनती है, मदद करें जितनी भी हो सके, चाहे 10 रुपए से हो, 50, 100, जितना जिसका ब्योंत हो भाई, उस हिसाब से अपनी मदद जरूर करो, सहयोग करो, किसी की जान बचाने में अपना सहयोग करें, पुण्य का काम करें। जी, आप अपने स्तर पे गांव की बात करी जा तो किस प्रकार मतलब मदद का पहल कर रहे हो? जैसे गांव के भाई बाच होया करे या फिर किल्ला के हिसाब तै होया करे, किस तरह कुड्डी के हिसाब से होया करे? जी, वो कोई तो कोई फैसला अभी तक जैसे पंचायत हो रही थी, बैठे हैं, बुजुर्ग बैठे हैं, पंचायत बैठी है, फैसला लेंगे उसमें। जी। और इस ऐसे नेक कार्य में तो जी बांस की भी जरूरत कोनी, लोग बढ़ चढ़ कर भाग ले हैं। जी। किसी की जान बचानी हो, वो तो मजबूरी का काम हो भाई, कोई नहीं देना चाहे, उसमें उस टाइम बाच के रख रहे हैं, लेकिन ऐसे कामों में तो बढ़ चढ़ के भाग ले हैं। गुप्त दान के रूप में भी किसी पे मान ले बाच डाला, 50 रुपए दे आवे, अगले की इच्छा हो लाख देने की, तो ऐसा काम वो तो फिर बुजुर्गों का मामला है, वो देखेंगे क्या करेंगे इसमें। तो सभी से उम्मीद है, सभी सहयोग करेंगे बढ़ चढ़ कर, और बच्चे की, इसकी भाई की जान बच जाएगी। जी। और पूरा सहयोग करेंगे सोशल मीडिया के थ्रू, भाईचारे के थ्रू, और जो गांव के सोशल नेटवर्क हैं और जो व्हाट्सएप ग्रुप हैं, सब में अपील करेंगे कि मदद करें भाई की। फिलहाल भाई बास गांव में मौजूद हूँ और आपने पता है कि यहाँ पे एक दीपक नाम का जो शख्स है, काफ़ी दिनों से आप ये मामला देख रहे हो, 32 साल जिनकी उम्र है और किडनी ट्रांसप्लांट का ये मामला है। इसमें पहले भी इनकी पत्नी ने इनको किडनी डोनेट कर दी थी और वो किसी कारण असफल होगी और अब परिवार के पास कुछ नहीं बचा है। कुछ का मतलब क्या है, चार जिंदगियां हैं सिर्फ, उनके अलावा कुछ नहीं है। जो ज़मीन थी वो बिक चुकी, जो प्लाट था वो बिक चुका, एक मकान है छोटा सा, वो आप आके भी देख सको हो, वो एक छोटा सा मकान है उसमें जिसमें ये रह रहे हैं। फिलहाल घर के हालात ऐसे हैं, सिर पे आज भी कर्जा है और गांव इकट्ठा हुआ है, पंचायत यहाँ पे आज हुई है, क्योंकि एक आर्थिक मदद की आज इस परिवार ने, इस भाई ने ज़रूरत पड़ गई है। तो ताऊ जी हमारे साथ हैं, गांव के ही हैं। क्या तो इनने फैसला लिया है या फिर अभी इकट्ठा हो रहे हैं आदमी यहाँ पे, बुजुर्ग हैं, गांव के ठोले वाइज हैं, तो बातचीत करांगे ताऊ जी। राम राम ताऊ। राम राम भाई, सभी भाइयां ने राम राम। अच्छा ताऊ, जैसे यो भाई दीपक है, इसके किडनी पहले भी बदलवा ली थी। बदलवा ली। और वा भी कामयाब कोनी हुई। फिर जैसे किडनी की बात आओ, क्योंकि छोटा सा तो लड़का है और परिवार में कोई और है नहीं, माँ बाप सैं, एक पत्नी है, तो कंडीशन ऐसी होगी, आर्थिक स्थिति, रुपया तो रह ही नहीं रहा। कोई सहारा नहीं। तो अब कैसे मदद की बात आवे है? भाई, मदद तो मीडिया के माध्यम से आज हम यहाँ पर पहुंचे हैं, तो किस प्रकार की मदद और कितने पैसे की इसमें जरूरत पड़ेगी? वो पैसा की तो गवर्नमेंट किमे मदद करे जब कुछ बात बने। गवर्नमेंट तै अलग ताऊ जी एक होया करे भाईचारा, अपना सामाजिक ताना बाना, जो हमेशा सुख दुख में आदमी के गेल्या खड़ा करे, तो उस तै के मदद करना? उस भाईचारा तै भी मदद होनी चाहिए भाई। खूब पैसे लाए भी हैं, लावे भी हैं। अच्छा। इब भी लग रहे हैं लाने, तो कुछ गवर्नमेंट करे जब एक कोई समाधान हो अभी। हाँ, इसके पास कोई साधन नहीं रह रहा। जमीन कितनी रह रही है? जमीन इसके पास कुछ नहीं रह रहा, ना इसका कोई हक का कोई प्लाट रह रहा है, ना कोई जमीन रह रही है, ना कोई मकान। ये मकान भी छोटा है, वो दूसरा भाई का होगा। अच्छा। कितना खर्चा, अगर बात करी जाए तो कितना खर्चा लागे है एक किडनी ट्रांसप्लांट में? कितना डॉक्टरों ने बताया है? ये तो भाई 6 महीने करीब हो गए भैया। हाँ जी। और इसका करीब 1.5 करोड़ का करीब खर्चा होया। जयपुर में इसका, सवाई मानसिंह में इसका दाखला था। वहाँ 6 महीने तक रहे हैं, दो चार आदमी रहे हैं, कमरा भी लिया है, बहुत खर्चा है, 1.5 करोड़ के करीब। 3.5 किले जमीन के थे इसके पास, इसकी सब कुछ बिक लिया। इसका बड़ा भाई है, दो लड़के हैं, इंद्र इसके पिताजी का नाम है। ठीक है। और ये मकान भी उस बड़े लड़के का रह रहे हैं। अच्छा, उसके मकान में रहो हैं? हाँ, उसके मकान में रहे हैं। 32 साल की उम्र है लड़के की, काची उम्र है। हर तीसरे दिन इसका पानी निकाला जा है, स्थिति कमजोर है। हमारे हल्के का मंत्री या मान ले एमएलए या एक्स एमएलए, कोई मान ले सहारा लाओ तो, हाँ, कोई भी आओ, उनका धन्यवाद है। इस बच्चे का सहारा लग जाएगा, इसकी जिंदगी बन जाएगी, इस बहू ने रहने का ठिकाना मिल जाएगा। नहीं तो ये बहू वाली भी जवान उम्र है, कहाँ जागी या? इसकी स्थिति कमजोर होगी। और कुछ ये लोग बैठे हैं, भाईचारा है, ये भी कुछ सहारा लगाओगे, पहले भी लगाया है। जो आज पंचायत हाँ, पंचायत हो रही है, ये भी लगाओगे। सरपंच साहब भी बैठे हैं हमारे, ये भी कुछ मदद करेंगे और हमारे बरगे लोग भी मदद करेंगे। तो इसकी तो नू सोच लो, जे मदद ना हुई तो खत्म हो जाएगा सौदा। हाँ, ये स्थिति आ रही है। 3.5 किल्ले, 7 किल्ले जमीन के थे भाई, वो 3.5 किल्ले बड़े लड़के के थे, 3.5 इसने बेच दिए। तो किडनी डोनर की बात आवे है, हाँ जी। तो परिवार में और कोई है किडनी देने वाला? परिवार में कोई नहीं है, बाहण थी, वह देने के योग्य नहीं है। अच्छा, एक बार, हाँ, योग्य नहीं है, उनके सेटिंग भी नहीं है, वो खुद बीमार है। अच्छा, वो भी हाँ, बड़ा भाई का भी सिस्टम गलत हो रहा है। बहू ने, इसकी खुद की औरत ने दे चुकी, वो सेट नहीं हुई, वो दे चुकी। तो जयपुर में था, इनका इलाज होया है जयपुर में। जी। हाँ, लंबा इलाज चल्या है, 3-4 साल हो गए इलाज चलदे ने। स्पेशल 6 महीने तो परिवार वहीं रहा है। माँ बाप बूढ़े हैं, कोई सहारा नहीं, कमान के नहीं है। ये माँ बाप खड़े हैं, अंदर माँ है, वो देखो मुड़ी खड़ी है, वह क्या करेगी वह? कुछ भी नहीं। उस पर तो 10 किलो वजन भी नहीं ठा सकती। सांस का दर्द, ये पिताजी खड़े, सांस का दर्द इसका है। ये देखो, परमात्मा करेगा, कुछ भाईचारा करेगा, कुछ पंचायत करेगी, कुछ हल्के के लोग करेंगे, हैं। जैसे भाई दाता बबलू के साथ होया, इसा हो जाए तो धक्का लग जाए, जिंदगी बच जाए। जिंदगी बच सके। इन लोगों का धन्यवाद होगा। कोई सहारा लगा होगा तो भगवान का तुल होगा वो। बाकी भाई, कहना चाहूँ जो कह लो।